आज बहुत अनूठा परंपरा वो दिखा रही हम अपन गांव के। आमतौर पर वेद उद में भी लिखल है, चाहे बहुत जगह धर्म ग्रंथ में लिखल है कि महिला के शमशान घाट जाना वर्जित है, लेकिन हम अपन गांव के आज परंपरा जो टूटलो बराबर टूटते रहो। यहाँ महिला लोग न सिर्फ अर्थी के कंधा दलखी बल्कि शमशान घाट तक भी अलखिन है। यानी सब परंपरा के तोड़ते हुए महिला अपन अधिकार के लिए, जितना बेटा के अधिकार है उतना बेटी के भी अधिकार है, ये अधिकार के लेवे खातिर आज महिला भी अपन माई के चाची के जे लगवलथिन उनका अर्थी के कंधा लेके शमशान घाट तक पहुँचेलखी। पूरा वीडियो में तू बनल रही है, हम दिखेबो कैसे कैसे की होले, कैसे दाह संस्कार होले, की होले, सब हम आज दिखावे वाला यो बहुत अच्छा अनूठा परंपरा है। तू सब एकरा से प्रेरित हो, प्रेरणा लेबो और तू सब भी आगे चल के ये महिला के, हमारे गांव के जो महिला इतना आत्मनिर्भर हो गई ना, इनका से कुछ सीखे के तोहनी के मौका मिलते। तो हमारे वीडियो में बनल रही है। आत्मनिर्भर भारत के झलक देखो हमारे गाँव में देखे ले मिल रहा। यहाँ के महिला भी औरत सब अर्थी के कंधा दे करके शमशान घाट ले जा रही है सबके। एगो दादी अलखी बूढ़ी गांव के, उनका निधन हो गए, कुछ दिन से बीमार हलथिन। और निधन के बाद देखो उनका परिवार, टोला पड़ोस, वार्ड सदस्य, उप सरपंच, सरपंच जे भी हलखी महिला, कहे के मतलब गांव के महिला पुरुष सब हकी दाह संस्कार में शामिल। लेकिन सब यात्रा में जहां महिला लोग के वर्जित है, पहले ही बता चुकल हो धर्म ग्रंथ में कि महिला नहीं जीती, लेकिन यहाँ देखो कंधा दिले अखी महिला भी सब आ पुरुष भी कंधा से कंधा मिला के चल रहा है, नहीं कि पुरुष नहीं कि साथ में। बुतरू बाल भी सब शव यात्रा में शामिल हलथिन। आ इन्हें देखो बड़कन कुछ निर्गुण नाच गा के गा रहा, सुनो उनका। हल्किया वर्जक संघ के पहल पर हो रहा, हम भी शव यात्रा में शामिल हलिए। अब गोतिया हल्किया बूढ़ी दादी भी हलथी, तो इस हिसाब से भी शामिल होना ही हले। अब प्रेरित कैसे होती अगर हम सब नहीं शामिल हो तो महिला लोग जब यात्री के कंधा दे रहे थी ना, हम ही लोग नहीं शामिल होवे तो उनका मनोबल टूट जीता। इसलिए महिला के मनोबल के आगे बढ़ावे ले हम सबके शामिल होवे पड़े। और महिला जब उत्सुक है कि अर्थी के कंधा दे के शमशान घाट ले जाना, सामाजिक वर्जना तोड़ना है, तो तू सब भी महिला अगर वीडियो देख रहा हो तो ये सब तोड़ो सामाजिक वर्जना कि हम शमशान घाट नहीं देवे, अर्थी के कंधा नहीं देवे, आग नहीं देवे, सब कुछ करो, पुरुष के बराबर तोहरो हक मिलल है। देखो बुद्ध स्मृति घाट पहुंच गल की सकरी नदी के सब महिला लोग, वही शव दाह कैल जा रहे सबके दाह संस्कार। और देखो घूम घूम के लकड़ी उकड़ी दे रहा थी ना।